नाज़रीन, धरती टाइम्स से गॾु आऊं आहियां अब्दुल अज़ीज़ जतोई। नज़र विझंदासीं अॼु जी ताज़ा तरीन ख़बरुनि ते। नवाब शाह आशिक़ अली गमन जी ख़बर शामिल कंदासीं। मनोड़ शहर में अराई मोहल्ला में गुज़िरियल राति देर सां जवाबदार काशिफ़ अली अराई पंहिंजी भाॼाई खे 35 वरनि जी मिसबाह ज़ाल आसिफ़ अली अराई खे डंडा आणी बेदर्दी सां क़त्ल करे छॾियो। पुलिस मूजिबि जवाबदार काशिफ़ अली अराई पारां दिमाग़ी तवाज़ुन दुरुस्त न हुजण सबबि पंहिंजी भाॼाई मिसबाह अराई खे डंडा आणी सख़्त ज़ख़्मी करे छॾियो, जंहिंखे गणती जोगी हालत में इस्पताल नियो, जेका ज़ख़्मनि जा सूर न सहंदे रस्ते में ई फ़ौत थी वई। फ़ौती औरत जो लाश घर पहुचण ते घर में कोराम अची वियो। वाक़े बाद पजू ऐं मनोड़ो पुलिस वाक़े वारे हंधि पहुची लाश खे तहवील वठी पोस्टमार्टम लाइ शाहपुर जहानिया इस्पताल मुंतक़िल कयो, जिथे ज़रूरी क़ानूनी कार्रवाई बाद लाश वारसनि हवाले कयो वियो, जिथां पंजाब जे शहर उकाड़ो खां आयल संदसि वालिद भाउ मक़तूला जो लाश पंहिंजे अबाणे ॻोठ उकाड़ा पंजाब खणाए विया। जवाबदार काशिफ़ अली अराई गिरफ़्तार।